कानिसा का बोला है बगीचा में का घूमत अड़ू यार? अरे फोन लगात रहनी है केरा मिली भुला जा का है का अब भुला जा यार। पागल बड़ा का उनकर बाबू बहन देलन पटना पढ़े लिखे खातिर। अब कबो भेंट हो तुम के भुला जा। का है का कहता है तू? हम झूठ ना कहीं सच कहता नहीं हो। हाय देखा ऐसे झन का हमरा दुखाता है जी। दुखाता तो दवाई ले लो रामदेव बाबा से कह के। ना हो ना अब कुछ होखे वाला ना वो हमरा के ना भुला सकेनी। अच्छा काहे तारा में मतलब कि चुमुक बाकी कुछ सटा के रखी ना ऐसा हमको मर जाई बता। देखो तारे सामने फोन कर नंबर फोन करूंगा फोन लगाता फोन कर ना बिजी बताओ ता ओकरा फोन अब उनका फोन लगे जब देगा तब हम लगाते नहीं बिजी बिजी बताओ ता मालूम बाटे उन्हीं कि या तो कोनो लड़की से सेटल हो गई या तो पढ़ाई में मन लगा दिले बाने। अब तू भुला जा बाबू। ठीक बा चलते अपन ख्याल रखियो और तू ध्यान दो ये सब के चक्कर छोड़ब ठीक बा। अच्छा बहुत खुशी के बात बा कि आज हमरो सीना टाइट हो जाई। ई तो इतना दुर्गा माई के कृपा से बढ़िया लागल बात सुननी लड़का के कि मन लगा के पढ़े लागल नु। अब हमरो लड़का के नौकरी लाग जाई तो हम बराबर के हो जाए समाज में बैठे लायक हो जाए। न तो हमार तो अफसोसे रहे कि बुझाता कि लड़का अवरे हो जाई। बाकी चल जे पर कृपा राम के होई ता पर कृपा करे सब कोई। नौकरी लाग जाई मरे से पहले नु तो हमरो आत्मा जुड़ा जाई। हाँ का बबुआ का समाचार बा? ठीक बा। पढ़ाई लिखाई बढ़िया से चलत नु? हाँ बाबूजी चलता बढ़िया से। मन लगा के पढ़त रह बेटा नु? हाँ हाँ। अच्छा माई दुर्गा के कृपा बा खूब मन लगा के पढ़िया बेटा। हाँ ठीक बा तू कौनो प्रकार के टेंशन मत ली हम बढ़िया से बानी बढ़िया से पढ़ाई लिखाई। ना ना टेंशन का लेबे के बा भगवान करस की तहार नौकरी लग जाओ। पढ़ा बेटा खूब मन लगा के कि हमरो इज्जत आबरू मर्यादा बढ़ जाओ हमरो सीना उतान हो जाओ। सीना तान के चली कि हमरो बेटा सर्विस मैन हो गइल बा। हाँ हाँ। हाँ तो कौनो बात के चिंता मत करी ह पैसा रुपया के काम लगी तो फोन करके बताई ह कसहूँ कर्जा काट के हम ले के देब नु। ठीक बा बताई। अच्छा ठीक बा और कौनो दिक्कत नहीं है नु? ना बाबूजी अब कौनो दिक्कत नहीं है। चल बढ़िया बा। ठीक बा। ठीक बा रख खूब मन लगा के पढ़ी ह। ठीक बा अभी बानी तो नहीं पढ़ता नहीं चलो। अच्छा हाँ पढ़ाई पे बैठल बानी बाद में हम फोन करब। हाँ हाँ खूब ध्यान लगा के पढ़ी ह। ठीक बा रखी नु। हाँ हाँ रख बबुआ हमू तनी कामे में व्यस्त बानी। ठीक बा। फोनवा आ गइल तो उठा के सोचनी है कि बात कह ली बबुआ से। हाँ हाँ। हाँ ठीक बा। हाँ हाँ ठीक बा रख। हाँ हेलो हेलो कहाँ बारा नु? फोन नहीं खे उठा बिजी बिजी आवता तोहर दोस्त हो के कब से परेशान हो गई बनी लगा लगा कि व्यस्त है कहाँ बात करत नु? पता ना कहाँ बात करता। तारा के नहीं पता ना पता हमारा छोड़ दूसरा स्पीकर होती है कोई ना न बतियावा है तो कहाँ बता कॉल करे तो तनी ओकरा नंबर पर कॉल करे करे ठीक बा हम फोन कर बता। हाँ ठीक बा। The person you have called is speaking to someone else. You can wait or call again. ना खराब हो गया इस काम करते के दोस्त। The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. हाँ व्यस्त है। The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later.
The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later.